दर तूं जे अची अल्लाह मिठा हर वक्त कयां तो के सदा गम दूर दुनिया जा करे मूंखा कर पंहिंजे करम जी मूं ते अता गम दूर दुनिया जा करे मूंखा कर पंहिंजे करम जी मूं ते अता हर वेल इनायत तुंहिंजी खपे अल्लाह सखावत तुंहिंजी खपे हर वेल इनायत तुंहिंजी खपे अल्लाह सखावत तुंहिंजी खपे कर रिज़्क़ कुशादो ऐं मौला साइल ते करे तूं पंहिंजी सखा गम दूर दुनिया जा करे मूंखा कर पंहिंजे करम जी मूं ते अता। वालेकुम चाचा छा नालो आहे चाचा यार ज़ात ही तव्हांजा जेके हिकिड़ी मासूम न्याणी उन खां अलावा ही चार तव्हांजा पुट अखियुनि खां कमज़ोर नाबीन हिननि खे कीअं ॼावा कीअं पैदा थिया कीअं ॾुखियाई थियो तव्हांखे पहिरीं तुंहिंजो छोकिरो केरु पैदा थियो हुन जो नालो जो नालो गुलाम शबीर। अच्छा ॿिए जो नालो बेदल। टे जो नालो नाला ॿुधाईंदो न बाबा। टे नंबर जो नालो चौथे नंबर जो नालो ऐं न्याणी जो नालो ही सभु नखनि खां माज़ूर ॾुखियाई केतिरी थी थियनि तव्हांखे हिननि खे पालण में छा तव्हां शुक्र अल्लाह पियो ॾे असांखे ताक़त कान्हे असीं करी बनी ॿारो आहे न। अच्छा मज़दूर कंदा हो अमा केतिरी ॾुखियाई थी तव्हांखे हिननि माज़ूरनि खे हिनखे संभालींदे ज़ाहिर हाणे जवान बि थिया हा असां पढ़नि था नमाज़ पढ़ंदा क़ुरान जा हाफ़िज़ घणा न जी जी अच्छा नाबीन न ॾुखियाई थिए थी मां जी चले पर जे क़ुरान जा यादि हाफ़िज़ आहिनि क़ुरान पढ़नि था पोइ केॾी ख़ुशी थी या सुकून महसूस खुशी आहे हा पढ़नि था खुशी आहे अच्छा नात बि पढ़ंदा अच्छा ही निमाज़नि ते ॿार वञनि था आस्ते आस्ते रड़ंदा न्याणी पोइ न्याणी ते घर माली हवाले सां या माली मदद घर में ॾुखियाई कहिड़ी थी तव्हांखे थियनि असांखे घर जी ॾुखियाई ॾाढी। अच्छा कहिड़ी कीअं दादा घर कोन्हे अच्छा छित कोन्हे या घर कोन्हे छित कोन्हे घर बि कोन्हे। ही कंहिंजा कमरा आहिनि ही कमरो मुंहिंजे छोकिरे जो आहे हिकिड़े जो ही कमरो मुंहिंजो आहे जेको वञी हाणे अंदरि बि ॾिसी सघो था कमु पूरो थियो पियो आहे मींहं मंझि असांजा सभु कपिड़े इकठो ऊंधियूं पयूं। कुरान शरीफ कंहिंखे यादि हाफ़िज़ आवाज़ कंहिंजो आहे सोलड़ो थोरो दुर मोहम्मद औज़ बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाह आयतुल कुर्सी पढ़ अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम ला तअख़ुज़ुहु सिनतुन वला नौम लहू मा फिस समावाति व मा फिल अर्द मन ज़ल्लज़ी यशफ़अु इंदहु इल्ला बिइज़्निहि यअलमु मा बैन अयदीहिम व मा ख़ल्फ़हुम व ला युहीतून बिशैइन मिन इल्मिहि इल्ला बिमा शाअ वसिअ कुर्सियुहु अस्समावाति वल अर्द वला यऊदुहु हिफ़्ज़ुहुमा व हुवल अलियुल अज़ीम सदक़ल्लाहुल अज़ीम। साईं नात पढ़ियो जेके सवेरे चई पे ॿ मिसराऊं पढ़ बिस्मिल्लाह ज़ोर जी आवाज़ सां दर तूं जे अची अल्लाह मिठा हर वक्त कयां तो के सदा गम दूर दुनिया जा करे मूंखा कर पंहिंजे करम जी मूं ते अता गम दूर दुनिया जा करे मूंखा कर पंहिंजे करम जी मूं ते अता हर वेल इनायत तुंहिंजी खपे अल्लाह सखावत तुंहिंजी खपे
हर वेल इनायत तुझी खपे अल्लाह सखावत तुझी खपे कर रिज़्क़ कुशादो ऐ मौला साइल ते करे तू पंहिंजी सखा गम दूर दुनिया जा करे मूंखा कर पंहिंजे कर्म जी मूं ते अता। सुभान अल्लाह। ये तो दोस्तों तव्हां ही नाबीन ऐं ही जेका ॻाल्हि ॿोला वधीक असां खे तफ़सील लिखूं था हिननि जी जेको बि केर बि मदद करणु चाहे तव्हांखे हिकिड़े हाफ़िज़ जो नंबर ॾींदासीं, तव्हां उन्हनि खे डायरेक्ट मदद करे सघो था। ऐं हिन जो घर बि आहे उहो बि तव्हांखे ॾेखारींदासीं त केतिरो घर जॾो आहे।